दोस्तन काफ़ी कॉलेज ते ॻाल्हायो, उन हिफ़ाज़त ते ॻाल्हायो। मां फ़क़ति govt ऑफ थैंक्स चवण थो चाहियां जेके महिमान ऐं लीडर छा जंहिं सॼे हिन मांडाण खे असांजे दिलनि ते हिकिड़ो बार गुज़ारियो। हमेशह जिते मिलियो कंहिं बि प्रोग्राम में किथे बि हमेशह इहो चवंदो त तव्हांखे तॾहिं मञींदुसि छाकाणि त असां साईं जा शागिर्द सूं। जेसि ताईं रिपरी कॉलेज नथो ठहे उताईं तॾहिं खे तव्हां अवसर नथा कयो। उहो अॼु साईंअ जे असां शुक्राना मिला हिन पोज़ीशन में हुनखे अॼु पाए तकमील पहुचायो आहे। बेहदि असांखे ख़ुशी आहे ऐं ख़ासि तौर ते जेका नौजवान फैकल्टी आई आहे ऐं रियाज़ साहिब कोशिशूं अचूं उहा असांखे ख़बर आहे। मां साईं मोहम्मद अली ॻाल्हाए वियुसि हाणे इन करे उन्हनि ते रोशनी नथी विझे त बहितर आहे। बाक़ी जेको साईं हनीफ़ शाह साईं हनीफ़ साहिब साईं मखदूम शाह टीओ ऐं टीओ प्राइमरी ॿई वेठा आहिनि। उन्हनि बि असांजे फर्नीचर ऐं मद में मुख़्तलिफ़ स्कूलनि जे वाधारो उन्हनि जा बि लख एहसान, उन्हनि जा लख थोरा। एडी संतपाल खां हमेशह लिख पढ़ खां पोइ सलाम वठंदा रहियासीं, उनजा बि असांजे थोरा। माना सोसाइटीअ जे हर शऊरमंद माण्हू खां असां सलाम वरितीसीं। इन जे ज़रिए ई समूरो प्रपोज़ल ठाहे MPA साहब नईं ख़ैर जी महिरबानी जिन असांखे शहीद नसीम खान डिग्री कॉलेज क़ाइमु करी। सभिनी जी महिरबानी।